हमारे अनिल जी, जो उल्लासनगर में रहते हैं और उनकी जो एजुकेशन हुई है वो बीकॉम, बीएड, एमए, बीएड और उनको जो एक्सपीरियंस ऑफ टीचिंग है 30 साल का उनको एक्सपीरियंस है और वो उल्लासनगर के नेताजी न्यू प्राइमरी स्कूल के अंदर काम करते हैं। उनको बहुत सारे बेस्ट टीचर्स के अवार्ड्स मिले हैं और उनको अलग अलग संस्थाओं से सम्मान भी बहुत मिला है। मैं अनिल जी मां अनिल के रिक्वेस्ट कंदुसि त अॼु जो जेको असांजो ॾिणु आहे चेटीचंड उन जे बारे में तव्हांजे कल्याण जे अंदरि कीअं कीअं उनखे हे कंदा आहिनि माना मल्हाईंदा आहिनि ऐं केतिरे वॾे तरीक़े सां मल्हाईंदा आहिनि त उहो असांखे थोरो ॿुधायो वञे। भाविशा कल्चरल फॉर्म वारनि जे तरफ़ां नासिक वारनि जो मां शुक्रगुज़ार आहियां जंहिं हिन मंच ते मूंखे ॻाल्हाइण जो मौक़ो ॾिनो आहे। जीअं त असां सिंधियुनि जो नओं साल चेटीचंड ते मल्हायो वेंदो आहे। इन ॾींहं ते असीं सिंधी वॾे धाम धूम सां झूलेलाल उॾेरेलाल जो इहो ॾींहुं करे मल्हाईंदा आहियूं। जीअं त उन ॾींहं ते माण्हू दरिया ते वञी करे सेसा कंदा आहिनि ऐं केतिरियूं ई पंहिंजूं हलो हा अचे थो आवाज़ अचे थो केतिरियूं ई पंहिंजूं इच्छाऊं झूलेलाल जे अॻियां रखंदा आहिनि जीअं उहे मुंहिंजूं पूरियूं थियनि ऐं इहो नओं साल असांजे लाइ कामना कंदा आहियूं त इहो नओं साल असांजे लाइ सुठियूं ख़ुशियूं खणी अचे। असांजी नई जेका पीढ़ी आहे ॿार जेके नवां अॻिते वधंदा असां चाहियूं था त उहे ॿार अॻिते अचनि उन्हनि खे असां स्कूलनि में कॉलेजनि में सिंधी ॾींहं कहिड़े नमूने सां मल्हाया वेंदा आहिनि उन्हनि जी ॼाण ॾियूं। इहो तॾहिं थी सघंदो जॾहिं स्कूल में छाकाणि त अॼुकल्ह ॾींहों ॾींहुं सिंधी भाषा पुठियां थी थींदी वञे ऐं असांजा केतिरा ॿार अंग्रेज़ी माध्यम में इंग्लिश स्कूलनि में पढ़नि था कॉन्वेंट स्कूलनि में पढ़नि था उन्हनि खे उन असांजे त्योहारनि जी सिंधियूं त्योहारनि जी कुझु बि ॼाण नथी पए। इन करे असां सभिनी जो फर्ज़ु आहे त स्कूलनि में कुझु उन्हनि ॿारनि खे ॼाण ॾियूं। जीअं त भई चेटीचंड आहे त ॿार झूलेलाल हिकिड़े खे झूलेलाल ॿार खे कजे ऐं ॿिया ॿार उनजे उते उनजी पूॼा वग़ैरह ॾेखारिजे अहिड़े नमूने सां उन ॿार खे सिंधी टोपी पाइजे अजरक ॾेखारिजे ऐं असां सिंधियुनि जा केतिरा खाधा थींदा आहिनि जीअं कढ़ी चांवर आहिनि दाल पकवान आहिनि उन्हनि सिंधी खाधनि जी उनखे ॼाण ॾिजे। ॿियूं केतिरियूं जेके असां सिंधियुनि में सुठियूं सुठियूं ॻाल्हियूं आहिनि उहे ॿारनि जे अॻियां रखूं त जीअं उन्हनि खे असांजी सिंधू जे बारे में ॼाण पए ऐं उन्हनि खे ॿुधाइजे त असांजे वॾा वॾा सिंधी आहिनि माना भगत कंवरराम आहे साईं सतराम दास आहिनि सचो सतराम आहे ऐं ॿिया केतिरा वॾा वॾा असांजा सिंधियुनि जा केतिरा ई संत थी गुज़रिया आहिनि उन्हनि जी ॼाण ॾिजे जीअं उन्हनि जी जीवनीअ जे बारे में ॿुधाइजे त ॿार उहो ॼाण हासिलु करे सघे। ऐं असां उॾेरेलाल जे बारे में बि उन्हनि खे ॿुधाईंदासीं त असांजो उहो अष्टदेव आहे भॻवानु झूलेलाल जेको आहे उहो विष्णुअ जो 11हों अवतार आहे। उन्हनि जे बारे में उनखे भई उनजो जनमु कीअं थियो उन कहिड़े चमत्कार करे ॾेखारिया उन ज़माने में उन्हनि जे ॿारनि खे ॿुधाइजे त बिरखशाह बादशाह हूंदो हो जेको न चाहींदो हो त हिंदू धर्म थिए ऐं उन्हनि खे ॿारनि खे उते ॿुधाइजे त उहो जेको बिरखशाह बादशाह हूंदो हो उहो चाहींदो हो त माण्हू मुस्लमान थियनि ऐं हिंदुनि जे मथां केतिरा ज़ुल्म कंदो हो। उन्हनि जे ज़ुल्म खां बचण जे लाइ माण्हुनि दरिया ते वञी करे सिंधु नदीअ जे किनारे ते वञी करे कामना कई भॻवान खे यादि कयो ऐं 40 ॾींहं उपासना कई। 40 ॾींहंनि जी उपासना पूरी थियण खां पोइ भॻवानु श्री झूलेलाल भॻवानु रतन राय ऐं देवकीअ जे घर में जनमु वरितो ऐं उन नंढे हूंदे खां ई चमत्कार ॾेखारिया ऐं आख़िर बिरखशाह बादशाह पंहिंजी आण क़बूली। अहिड़े नमूने सां ॿारनि खे उनजी जीवनीअ जे बारे में करे ॾेखारिजे स्कूलनि में प्रोग्राम कजनि जीअं ॿार उन्हनि जे उन ते हलनि ऐं ॿारनि खे उनजे माना असांजे झूलेलाल जे जीवनीअ जी ॼाण पए त कहिड़े नमूने सां अष्टदेव असांजो हो उन कहिड़ा कहिड़ा चमत्कार कया ऐं उन त्योहार में मेन असांजो जेको आहे चालीहो आहे झूलेलाल जे इहे जेके अष्टदेव
चेटीचंड जे ॾींहं ते ॿारनि खे ॿुधाइजे त नओं साल शुरू थींदो आहे। उन नए साल खां चेट महीने जे चंड जे ॾींहं खां असांजो नओं साल शुरू थींदो आहे। इहा ॿारनि खे ॿुधाइजे, ॿारनि खे महीना सेखारिजनि, सिंधी महीना। भई जीअं त असांजा पहिरां ॿार अंग्रेज़ी जी त उन्हनि खे ॼाण आहे, जनवरी खां दिसंबर, पर असांजा जेके सिंधी महीना आहिनि, सिंधी ॻाल्हियूं, सिंधी सभ्यता जे बारे में उन्हनि खे ॼाण ॾिजे, जीअं ॿार असांजी सिंधी भाषा खां महरूम रहनि। न त असांजी सिंधी भाषा सफ़ा गुम थी वेंदी। इन करे ॿारनि खे उहे ॻाल्हियूं सेखारजनि त असांजी सिंधी भाषा आहे, हे असांजा सिंधी खाधा आहिनि, हे असांजा सिंधी कपिड़ा आहिनि, सिंधी कहिड़े नमूने सां हलक चलक, उन्हनि जे वहिंवार, ॻाल्हाइण जी, भाषा जी, शैलीअ जी, हर हिकु ॻाल्हि जी ॼाण ॾिजे। धन्यवाद। तव्हां हिकु सुठे तरीक़े सां असांखे झूलेलाल जे बारे में ऐं चेटीचंड जे बारे में ॿुधायो। पर तव्हांजे उल्हासनगर जे अंदरि इहे कहिड़े प्रकार सां चेटीचंड मल्हायो वेंदो आहे? असां ॿुधो आहे उन ॾींहुं ॾाढो सुठो हुते सोसाइटी ऐं पूज पंचायत देवलाली वारनि जो ऐं रितिका भाविशा कल्चरल वारनि जो शुक्रगुज़ार आहियां। इन्हनि अॼोके ॾींहं ते जहिड़े नमूने सां इहो प्रोग्राम कयो आहे, इहो वाकई साराह जो ॾींहुं आहे। तंहिंखां पोइ दीदी निचानी दीदी, ॿिया असांजा महिमान जेके बि, ऐं हिन प्रोग्राम में जेके जेके बराबरि आवाज़ जी थोरी तकलीफ़ आहे, नेट जो प्रॉब्लम आहे, पर ही प्रोग्राम तमामु सुठो साबित थियो आहे। थैंक यू, धन्यवाद। मां तव्हां खां हिकु इहो सुवाल पियो पुछां कि उल्हासनगर जे अंदरि इहे चङे वॾे पैमाने ते चेटीचंड जी झलक वग़ैरह ॾेखारींदा आहिनि ऐं वॾे माना सुठी तयारी कंदा आहिनि, त कहिड़े रीत सां उते तयारी थींदी? थोरो असांखे हुन बारे में जानकारी ॾींदा। असां चाहींदासीं असां सभु जीअं त स्कूलनि में स्कूल जा हेडमास्टर, स्कूल जा टीचर्स मास्तर गॾिजी करे ॿारनि खे सेखारनि असांजी सिंधी सभ्यता। तंहिंखां पोइ असांजे अखर नंढनि नंढनि क्लासनि में जहिड़े नमूने सां नेशनल काउंसिल फॉर प्रमोशन ऑफ सिंधी लैंग्वेज जहिड़े नमूने सां कोर्स हलाए रही आहे, त ॿारनि खे जीअं ऑनलाइन ते पढ़ाईअ में ॼाण मिले, सिंधी अखर, असांजे सिंधी भाषा ॿुधाइणी आहे, उन्हनि खे ॼाण ॾियणी आहे। असांजा 52 अखर थींदा आहिनि। हमेशह सिंधी भाषा जा जेके अखर आहिनि उहे साॼे पासे खां लिखिया वेंदा आहिनि, खाॿे पासे खां। उन्हनि ॿारनि खे, उन्हनि जेके ॿार आहिनि उन्हनि खे मात्राऊं, ज़ेरूं, ज़बरूं, इहे सभु ॿारनि खे ॼाण ॾिजे। भले हफ़्ते में 2 ॾींहं 3 ॾींहं उन्हनि खे ऑनलाइन लेक्चर वरिते, वेबिनार ते उन्हनि खे ॼाण ॾिजे, जीअं उहे असांजे सिंधी सभ्यता सां, सिंधी ॿोलीअ सां जुड़ियल रहनि। धन्यवाद भैया। मां हाणे असांजे भूसावल मां अजय वाधवानी खे मां घुरायां।